चटनी चटनी। साथी साढ़े कन्नै बैठे दा और खास करियै साढ़े पारंपरिक जेह्ड़े डोगरी लोक गीत न, उ'नेंगी गुनगुना दे न। इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने। भाई जी, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ जी पुरुषोत्तम दुबे। पुरुषोत्तम जी, अस दिक्खने आं भई गीतें दी शैली जेह्ड़ी ऐ, ओह् बदलदी जा करदी। जि'यां अज्ज इत्थै अस भाख सुनी, साढ़े गीतड़ू बड़े सोह्ने न, साढ़े प्हाड़ी शैली दे गीत हे, साढ़े डोगरी लोक गीत हे, ओह् लुप्त होआ करदे न। पर अज्ज दी नौजवान पीढ़ी जेह्ड़ी ऐ, क्या उ'नेंगी अपने गीतें पर बापस औना चाहिदा जां ओह् डीजे गै बज्जने चाहिदे? नेईं, नेईं जी, मेरे स्हाब कन्नै दिक्खेआ जाए तां अज्ज दे जेह्ड़े नौजवान, ओह् सारे इ'यां बाह्रले गाने पासै जा दे। ते जेह्ड़ा साढ़ा अपना डोगरी, जेह्ड़े साढ़े पराने गीत, जि'यां भाखां गांदे, इं'दे च इन्ना नजारा ऐ, ते इस समें कुछ आखी निं सकदा किन्ना नजारा। ते बापस औना चाहिदा। बापस औना चाहिदा। साढ़े प्रयास रत न केईं। असें अज्ज दिक्खेआ ते जिसलै पैह्ले कोई चैनल नेईं हे, जिसलै सोशल मीडिया नेईं हे, साढ़ा प्रयास हा ग्रां ग्रां दे बिच छुपी दी प्रतिभा गी अपने प्रोग्राम दे माध्यम कन्नै प्लेटफार्म दिंदे। जी, और लोक गांदे हे, अच्छा बी लगदा। अज्ज दे बच्चे बच्चे कोल, नौजवान कोल हत्थ च मोबाइल ऐ ते प्लेटफार्म उ'नेंगी अपने घरा दा लब्भी जंदा। फ्ही बी ओह् मतलब डोगरी निं गांदे, पंजाबी गांदे न। जी, जी, जी। ते डोगरी आह्ली पक्खी रुख कु'न करना? साढ़े डोगरे निं गाङन ते फिर गाने वास्तै कराए पर आह्नने कोई? बिल्कुल, बिल्कुल स्हेई गल्ल ऐ। मेरा ते इ'यै आखना था कि असें अपनी जेह्ड़ी साढ़ी डोगरी भाशा, इसी निं असें भुल्लना चाहिदा। एह्दे च जिन्ना साढ़ी डोगरी भाशा जेह्ड़ा सोआद, जि'यां साढ़ा अपना कल्चर, जि'यां हून इ'नें भाखां गाइयां, किन्ना सोआद ऐ। ते मेरे ख्याल कन्नै इ'नें बापस गै औना चाहिदा। तो इक सोह्ना जेहा गीत साढ़े दर्शकें लेई। जी, जी, बिल्कुल। सनाओ। मेरे इक उस्ताद न श्री सुरेश चौहान जी, हिमाचल आह्ले। एह् में तुसें अपनी इक पसंद दा गाना सनान लग्गेआ कि जित्थुआं मेरी जेह्ड़ी एह् शुरुआत होई। पर सुरेश चौहान हिमाचल दे निं, हून साढ़े गै प्रदेश जी, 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 ओह् बिल्कुल, बिल्कुल। लैनी दे रौह्ने आह्ले न। जी, जी, जी। साढ़े जम्मू कश्मीर दे, नांऽ उं'दा हिमाचली पाई लेदा, हिमाचल आह्ले ज्यादा सुनदे न। जी, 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 बिल्कुल, बिल्कुल। बिल्कुल। चलो, उस में सनान लग्गेआ। भेडां तेरियां हो चुगदियां फाट नीलमा, भेडां तेरियां हो चुगदियां फाट नीलमा, हेठ नाड़ुएं हो, ओ, मेरा बोगराट नीलमा, हेठ नाड़ुएं हो, मेरा बोगराट नीलमा, भेडां तेरियां हो, ओ, चुगदियां फाट नीलमा। तेरे सोगी जीना रांझू, तेरे सोगी मरना, तेरे सोगी जीना रांझू, तेरे सोगी मरना, तेरे सोगी जीना रांझू, तेरे सोगी मरना, सोगी जीना रांझू, तेरे सोगी मरना। बैरी जमाने तो असां नहीं डरना, बैरी जमाने तो असां नहीं डरना। गल्लां तेरियां हो, मिठड़ा मखीर नीलमा, गल्लां तेरियां हो, मिठड़ा मखीर नीलमा, भेडां तेरियां हो, चुगदियां फाट नीलमा, हेठ नाड़ुएं हो, मेरा बोगराट नीलमा। उच्चियां उच्चियां बर्फा दियां धारां, उच्चियां उच्चियां बर्फा दियां धारां, उच्चियां उच्चियां बर्फा दियां धारां, तेरे कन्नै मिलने जो आइयां बहारां, तेरे कन्नै मिलने जो आइयां बहारां। गल्लां तेरियां हो, मिठड़ा मखीर नीलमा, भेडां तेरियां हो, चुगदियां फाट नीलमा। दोस्तो, सचमुच जिसलै प्हाड़ी शैली दे होन, भामें साढ़े भद्रवाही गीत बी होन, पर है ते साढ़े गै जम्मू दे। ते इक होर भाई होर बैठे दे, इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने, तुस थोह्ड़ा हारा सामनै आओ, फिर बाद च होर गीत सुनने मजा बी आवा करदा। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ करतार चंद ऐ। करतार जी, अज्ज साढ़े डोगरी दे बिच पिछले दिनें इक बड़ा बड्डा नुकसान होआ। साढ़ा इक बुलंद आवाज दा मालक और डोगरी च गाने आह्ला कलाकार इस दुनिया छड्डियै चलेआ, ओह् हा सुरिंदर मन्हास। जी, जी। केह् आखना चांह्दे ओ, ऐसे कलाकारें दी किन्नी कमी खला करदी अज्ज? पैह्लें तां में थुआढ़ा मीडिया कर्मी दा इत्थै बड़ा बड़ा इस साढ़ी पंचायत घर च धन्नवाद करना, स्वागतम करना कि साढ़े ध्याड़ी दे लोकें च बी इक नया शुरुआत जो तुसें शुरू कीती ऐ, उं'दा अगला आह्ला प्रोग्राम च एह्दे कोला बढ़िया प्रोग्राम होना। बाकी तुसें मेरे कोला मन्हास दे बारे च पुच्छेआ, उ'नें दी ते इक साढ़े डोगरी कल्चर च ऐसी जगह ही जेह्दी उ'नें दी जगह गी अस कदें उं'दी जगह दी पूर्ति नहीं कर सकदे। औने आह्ले टाइम साढ़े कोल नमें-नमें कलाकार बड़े जागा दे न, काफी उ'नें दे जेह्के त्यार कीते, उ'नें दे चेले जेह्के सबॉर्डिनेट हे उ'नें दे, उ'नें बी बड़ा जोर लाया, पर मन्हास साहब दी आवाज गी दोबारा इस असें अपनी डोगरी कल्चर च पाने आस्तै बड़ियां ज्यादा कुर्बानियां करना पौनियां न ते बड़े-बड़े लोकें ने अपना सैह्योग बनाना पौना और छोटे बच्चें गी और गुड़ियां गी अपने त्यार करना पौना, ताकि ओह् इक दिन असें मन्हास साहब दी यादां दोबारा ताजा करचै। बिल्कुल, ओह् ऐसे कलाकार हे जिनेंगी कदें हिंदी जां पंजाबी च गांदे निं सुनेआ। जागरण च जा दे जां कोई सांस्कृतिक कार्यक्रम होंदा ते ओह् डोगरी गै गांदे। और जेह्ड़ा बंदा डोगरी च गल्लबात करदा हा, ओह्दे कन्नै गले मिलदे। पर अज्ज दी पीढ़ी गी दुख होंदा सुनदे, रौह्ने आह्ले जम्मू दे, गीत गांदे पंजाब दे ते अपने नांऽ कन्नै पिच्छे पंजाबी लाई लैंदे। क्या ऐसे कलाकारें गी बी कोई सनेहा देना चाहिदा भई अपनी मातृभूमि, अपनी भाशा गी नेईं छड्डना चाहिदा? बिल्कुल स्हेई गल्ल ऐ। में थुआढ़ी गल्ल पर पूरा सैह्मत आं कि असें अपनी कला, अपनी जेह्की साढ़ी संस्कृति, जेह्दे च असें जन्म लैता, उसी असें बाह्र च चाहे अस किन्नियां भाशां बी सिक्खी लैचै, पर अपनी भाशा गी असें नेईं भुल्लना चाहिदा, क्योंकि साढ़ी भाशा पिच्छें साढ़े परिवार दी, साढ़े मां प्यो दी, साढ़े बड़े जेह्के साढ़े बड्डे बजुर्ग न ग्रां दे, उ'नेंगी बड़ी उम्मीद होंदी ऐ। में अगर इंग्लिश पढ़ियै इंग्लिश च गल्ल करगा ते उ'नें मेरी इंग्लिश समझनी निं ऐ। इस आस्तै में अपनी कला गी, जेह्ड़ी मेरी संस्कृति ऐ, जिस च में जन्म लैता, उसी में पूरी जिंदगी निं भुल्लना चाहिदा, उसी में याद रक्खना चाहिदा। में अपने बच्चें गी, में अपने परिवार गी, में अपने ग्रां गी, में अपने ब्लाक गी, में अपने डिस्ट्रिक्ट गी, में अपनी स्टेट गी में एह् मैसेज देना चाह्न्नां कि अपनी कला गी, अपनी भाशा गी निं भुल्लना ऐ। अस चाहे बाह्र किन्ने बड्डे अफसर बनी जाचै, चाहे किन्नी बड्डी कंट्री चली जाचै, असें अपनी भाशा गी भुल्लना जेह्ड़ा ओह् बड़ी बड्डी भुल्ल ऐ, क्योंकि अस अगर भुल्ली जागे तां अस अपने देश गी भुल्ली जाना, अस अपने देश गी भुल्लगे, अस अपनी संस्कृति भुल्ली जाना, अस अपनी संस्कृति भुल्लगे, अस अपने परिवार गी भुल्ली जाना, क्योंकि अस अगर अपने परिवार च डोगरी च गल्ल नेईं करगे, साढ़ी माता होर जेह्ड़ियां अनपढ़ न, साढ़े फादर साहब जेह्ड़े अनपढ़ न, साढ़े दादी दादा जेह्ड़े अनपढ़ न, उ'नें साढ़ी गल्ल निं सुननी ऐ। एह्दे च साढ़ा बड्डापन नेईं ऐ। साढ़ा बड्डापन एह् ऐ कि असें म्हेशा डोगरी गी रक्खना, ताकि डोगरी गी होर लंबा दूर लेई जाचै और साढ़ी डोगरी भाशा इक दिन इंटरनेशनल डोगरी मन्नी जा। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो, और सच्चमुच डोगरी साढ़ी अठमें शेड्यूल च ऐ और साढ़ी बड़ी जद्दोजहद करनी पेई इसी अठमें शेड्यूल च शामिल करने वास्तै। ते एह् जेह्ड़े नौजवान अज्ज डोगरी गीत गा करदे न, फरमाइश करके इक होर सोह्ना जेहा गीतड़ू टाइप च जेह्ड़ा कुड्ड पांदे नच्चियै, कोई ऐसा नच्चने आह्ला कोई गीत औग जां कोई इ'यां गीत गागे? सर, में तुसें इक अपना गाए दा गाना सनाना। ते जिस बेल्लै तुस गल्ल करा दे कि सुरिंदर मन्हास हुंदी, अस उ'नें इक बड़ा बड्डा अपने इक गुरु मनदे। उं'दा बनाए दा इक ऑडियो साढ़ा, उसी लिखे दा गाने गी साढ़े बड्डे भ्राऽ गै श्री रोमी कुमार वशिष्ठ होरें। ते उसी गाने गी गाए दा में पुरुषोत्तम देव कन्नै इक जम्मू दी कुड़ी सुष्मिता बनर्जी होरें गाए दा। ते एह् डोगरी गाना, एह् सुरिंदर मन्हास हुंदा स्टूडियो च रिकार्ड होए दा। और अज्ज दा जेह्ड़ा अंक ऐ, एह् में शुरुआत जिसलै कीती ऐ, जी, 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 जी। ओपनिंग दे बिच गै में एह् अंक समर्पित कीते दा सुरिंदर मन्हास गी। जी, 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 जी। क्योंकि जेह्ड़ा एह् प्रोग्राम चला दा ऐ, एह्दे पिच्छे जेह्ड़ा लीड गाना चलदा ऐ, जी, जी, जी। सुरगे शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, ओह् बी उ'नें गै गाए दा। जी, जी। इस प्रोग्राम दे बिच उं'दा बड़ा बड्डा योगदान ऐ, इस वास्तै समर्पित एह् जेह्ड़ा प्रोग्राम अस एपिसोड उ'नेंगी देआ। जी, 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 जी। एह् उं'दा गै बनाए दा एह् गीत ऐ, उसी में सनाना। होठ तेरे सेबे दियां दलियां, दंद तेरे चंबे दियां कलियां, दंद तेरे चंबे दियां कलियां। कि'यां मैं तुगी भुलावां सज्जनी, दिल तेरे बाझ न लगदा सज्जनी, दिल तेरे बाझ न लगदा सज्जने। हो खादे जख्म दिला दियां दलियां, बजदे न तीर मनै दियां डलियां, बजदे न तीर मनै दियां डलियां। कि'यां में तुगी, ओ, कि'यां में तुगी भुलावां सज्जने, दिल तेरे बाझ न लगदा सज्जने, दिल तेरे बाझ न लगदा सज्जने। हो रोमी लिखदा, परशोत्तम गांदा, तुगी दिलै मनै शा गै चांह्दा, तुगी दिलै मनै शा गै चांह्दा। तेरे जेहा होर नेईं, ओ, तेरे जेहा होर नेईं होना सज्जने, दिल तेरे बाझ न लगदा सज्जने, दिल तेरे बाझ न लगदा सज्जने। बड़ा खूब, सचमुच। अज्ज उस दिवंगत आत्मा गी मद्देनजर रखदे होई अस एह् कार्यक्रम करा करने आं दोस्तो, क्योंकि इस कार्यक्रम दे बिच में ज़्यादातर संगीत गी जोड़ेआ, मते सारे गीत गै आवा करदे न, नेईं तां अग्गें जेह्ड़ा प्रोग्राम होंदा, कुछ गल्ल बातां ज़्यादा होंदियां हियां, संगीत घट्ट होंदा हा। अज्ज इक संगीतकार गी, इक गायक कलाकार गी श्रद्धांजलि दे तौर पर अस करा करने आं, ते की निं अज्ज कलाकारें कोला गीत सुनियै, ते एह्दे बिच जि'यां पैह्लें नारें गीत गाए, हून इत्थूं दा माह्नू बैठे दे न, गीतड़ू बी गा करदे, भाखां बी गा करदे, और नौजवान जेह्ड़ा ऐ, बड़े सोह्ने गीत गा करदा। ते हून दोस्तो, कुसै होर दा मन बी टटोलने आं, कुसै दे होर दी मन, गल्लां जेह्ड़ियां न, ओह् बी थुआढ़े तगर पजाना चाह्न्ने आं। पर मेरे ख्याल च इत्थूं दे मुख्य सरपंच बी हैन, सरपंच होर कुत्थै न, उं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं। इस ग्रां दे ओह् बी संस्कृति थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ स्वर्ण सिंह बंदराल ऐ और में ध्याड़ी पंचायत दा सरपंच आं। में थुआढ़ा मता मता मल्हार करना, अज्ज साढ़े ध्याड़ी ग्रां दे बिच तुस आए। में मते बारी टीवी दे बिच दिखदा रौंह्दा हा, केईं बारी अस फोन उप्पर बी दिखदे हे कि थुआढ़ा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ मते इलाकें च चलदा ऐ, मती तसीलें च तुस जंदे ओ, जिले दे बिच जंदे ओ। और हून तुसें इक नमीं पैह्ल जेह्ड़ी ऐ ओह् शुरू कीती ऐ। साढ़ी तसील रामनगर दे कुछ ऐसे ग्रां न जि'नेंगी तुसें छूह्ता ऐ हून। और थुआढ़ा जेह्ड़ा एह् गुलिस्तान चैनल ऐ डोगरी, ओह् और थुआढ़ी जिन्नी बी पूरी टीम अज्ज इत्थै आई दी ऐ, थुआढ़ा में अपनी दिल दी गैह्राइयें कोला मता मता मल्हार करना ऐ कि अज्ज तुस साढ़े ग्रां दे बिच आए। साढ़ा जेह्ड़ा डोगरी इत्थूं दे रीति रवाज न, जेह्ड़ियां साढ़ियां डोगरी साढ़ी पंछान ऐ, और साढ़े डोगरी दियां जेह्ड़ियां गल्ल बातां न, उ'नेंगी तुस अज्ज कवर करने आस्तै साढ़े ग्रां दे बिच आए। थुआढ़ा मता मता में मल्हार करना अपनी तरफा। अस बी थुआढ़ा धन्नवाद करने आं। सरपंच साहब, पैह्ले ते गल्ल कीती जा पराने बेल्ले दियां पंचायतां, जिसलै पंचायतें दा कक्ख बी निं होंदा, कोई बी ग्रां दा कम्म करवाना होंदा हा ते एमएलए दे कोल दौड़ां लाने पौंदियां। अज्ज जेह्ड़ा तिन्न सूत्री, थ्री टायर जेह्ड़ा सिस्टम आया पंचायत दे बिच, हून फंड सिद्धे गै पंचायत दे खाते च औंदे। विकास जेह्ड़ा ओह् सचमुच होआ करदा। पर कुछ चीजां जेह्ड़ियां न, अस दिक्खा करने अज्ज नौजवान सरपंच पढ़े लिखे दे आवा दे न। पैह्ले जेह्ड़ा मुच्छें आह्ला होंदा हा, बड्डा कोई खन्नी खां, उ'ऐ सरपंच बनदा हा, पढ़े लिखे दा भामें नेईं होऐ। अज्ज कुछ त्रुटियां बी र'वा करदियां। खास करियै साढ़ा नौजवान जेह्ड़ा मता सारा नशे दी गिरफ्त बिच पकड़ोआ करदा ऐ। चिट्टा पता निं कुत्थुं आवा करदा जां कोई ग्राएं तगर बी पुज्जा दा। ओह्दी रोकथाम बास्तै केह्-केह् प्रयास तुस लोक जेह्ड़ा करा करदे ओ नौजवान च? जी, बिल्कुल, थुआढ़ी गल्ल बिल्कुल दुरुस्त ऐ कि पैह्लें ते में गल्ल करगा, थुआढ़ी पॉइंट वाइज गै में जवाब देगा तुसें। जि'यां तुसें गल्ल कीती कि जम्मू कश्मीर दे बिच जेह्ड़ा थ्री टायर सिस्टम जेह्ड़ा ऐ, इत्थै शुरू होएआ और साढ़ी जेह्ड़ी पैह्लें साढ़ी इत्थै स्टेट होंदी ही जम्मू कश्मीर, फिर ओह् साढ़ा जेह्ड़ा दफा हा उसी रिमूव करियै ते इ'नें केंद्र शासित प्रदेश बनाया और ओह्दे कोला बाद जेह्ड़ी ही इलैक्शन इत्थै होई और थ्री टायर सिस्टम, पैह्लें पंचायत, फिर ब्लाक और फिर जिला। तो हर इक परिषद जेह्ड़ा हा ओह् गौरमैंट ने अपनी तरफा बनाया और एह् साढ़ी बड़ी खुशी आह्ली गल्ल ऐ साढ़े पूरे जम्मू कश्मीर दे लोकें आस्तै कि पैह्ली बारी ऐसा होएआ कि अजादी कोला बाद हिंदुस्तान दे बिच और विशेषकर साढ़ी जम्मू कश्मीर दा जेह्ड़ा इक साढ़ा राज्य ऐ, इत्थै थ्री टायर सिस्टम जेह्ड़ा ओह् लागू कीता। पैह्लें ते बाह्रली स्टेटें बिच पैह्लें बी चलदा आया एह्, लेकिन साढ़े ताईं इक नमीं गल्ल ही एह्, क्योंकि इत्थै कदें फुल फ्लैज्ड तरीके कन्नै लोकें गी इंपावर निं अज्ज तक कदें कीता। तो एह् जेह्ड़ी सरकार ही, इ'नें पूरा तरीके कन्नै लोकें गी कोशिश कीती कि इंपावर कीता जा। पैह्लें इ'नें पंचायती इलैक्शन कराए, ओह्दे कोला बाद ब्लाक लेवल पर बीडीसी चेयरमैन बनाए, फिर जिला विकास परिषद बनाए। और अल्टीमेटली एह् हा कि गौरमैंट दा मकसद एह् हा कि लोकें गी इंपावर कीता जा, लोकें दी जेह्ड़ी गल्ल ऐ ओह्दी सुनवाई होऐ और लोकें दे जेह्ड़े कम्म न ओह् कीते जान। तो बतौर कोशिश में सरपंच कोशिश कीती ऐ कि जो मेरे कोला प्रयास होई सकदा हा, जो में करी सकदा हा, ओह् में कोशिश कीती और पूरी एफर्ट लाना ऐ में अपनी कम्म करने आस्तै, अपने लोकें दी भलाई बेह्तरी दे जेह्ड़े बी साढ़े कम्म न, भामें ओह् ढक्कियें दे कम्म होई गे, भामें कुतै बौली बनानी ऐ जां साढ़े ट्रैक्टर रोड दा मसला ऐ, क्योंकि साढ़ा जेह्ड़ा एरिया ऐ, एह् अगर इसी अस टोपोग्राफी दे स्हाब कन्नै दिखचै, साढ़ा पूरा हिल्ली एरिया ऐ। जिला उधमपुर दा रामनगर क्षेत्र जेह्ड़ा ऐ, एह् बड़ा हिल्ली एरिया ऐ। तो बड़ी हारी दिक्कतां परेशानियां असेंगी औंदियां न ऐसियां, अगर तुस ख'लके इलाके कन्नै कंपेयर करो, तो ओह् पद्धरे मदानी इलाके न। साढ़े कोल फंड्स बी ज़्यादा, असेंगी जरूरत होंदी कि साढ़े कोल फंड्स बी ज़्यादा होन, और तां कि साढ़ी डेवलपमेंट जेह्ड़ी ऐ, तां गै ज़्यादा होई सकदी अगर साढ़े कोल फंड्स ज़्यादा न। अगर साढ़े कोल फंड्स घट्ट न, तां अस इन्नी डेवलपमेंट नेईं करी सकदे। लेकिन प्रयास कीता ऐ असें कि जो बेहतर होई सकदा ऐ, ओह् करना ऐ, और अग्गें बी प्रयास साढ़ा जारी रौह्ग कि जो बेहतर कोला बेहतर ओह् करगे। फिर तुसें गल्ल कीती ओह्दे कोला बाद कि नशे आस्तै केह् रोकथाम कीती ऐ। तो पैह्ली तो में तुसेंगी इक गल्ल दस्सां कि साढ़ा रामनगर दा जेह्ड़ा क्षेत्र ऐ, अजें कोई इन्ना ज़्यादा इत्थै नशे दा कोई ओह् सिस्टम निं चला दा ऐ जिन्ना में बाकी अगर जिले कन्नै इसी कंपैरिजन करगे, लेकिन शुरू जेह्ड़ा ऐ ओह् साढ़े बी इलाके च होई दा ऐ। रामनगर बी इत्थै कुछ ऐसे साढ़े नौजवान साथी न जेह्ड़े इक, में आखेआ, इक रस्ता कोला भड़की दे न। ओह् नमां इक नशा जिसी आखदे चिट्टा, पैह्लें ते इत्थै कुसै नांऽ गै निं सुने दा होंदा हा, लेकिन पिछले अगर कोई 2-3 सालें दी में गल्ल करां ते इत्थै इक चिट्टे दा कारोबार, कुछ लोक ते मुकामी लोक हैन जेह्ड़े, ओह् चिट्टा दा कारोबार उ'नें शुरू कीता। और नौजवान जेह्ड़ी साढ़ी नस्ल ऐ, जेह्ड़ी साढ़ी पीढ़ी ऐ, अगर इसी नशा करग ते खोखली होई जानी, बिल्कुल मुक्की जानी ऐ। लेकिन में इत्थै सराहना करगा साढ़े पुलिस दे जेह्ड़े एसएचओ न, बड़े काबल न। इं'दे कोला पैह्लें बी जेह्ड़े एसएचओ रेह्, ओह् बी बड़े काबल आदमी रेह्। हून दे साढ़े मुकामी एसएचओ रेह् सोहन सिंह लग्गे, इं'दा बी इक बड़ा जबरदस्त प्रयास ऐ और पुलिस ने पूरी कोशिश कीती ऐ कि भामें उ'नें छापामारी कीती हो, भामें अरेस्ट कीता हो, भामें उसी ऑन स्पॉट पकड़ेआ होग, लेकिन इं'दा पुलिस दा बी पूरा योगदान जेह्ड़ा बराबर रेहा ऐ कि नशा कोला नौजवानें गी दूर रक्खेआ जा। और में बी अपनी तरफा इ'यै सनेहा देना चाह्न्नां कि साढ़ी मंजिल जेह्ड़ी ऐ, ओह् नशा निं ऐ। साढ़ी नौजवानें दी जेह्ड़ी मंजिल ऐ, जेह्ड़ा साढ़ा मुकाम ऐ, ओह् नशा निं ऐ। असें प्रयास करना ऐ, अपने आप गी बी अग्गें लेना ऐ, अपने इलाके गी बी अग्गें लेना और अपने देश गी बी अग्गें लेना ऐ। क्योंकि जेह्ड़ी साढ़ी नौजवान पीढ़ी ऐ, उं'दे कंधे दे उप्पर बड़ी बड्डी जिम्मेवारी ऐ कि देश गी अग्गें लेइयै जाना ऐ। तो सनेहा ते मेरा इ'यै ऐ कि नशा नेईं करो, लेकिन प्रयास बतौर सरपैंच असें कुछ अवेयरनेस कैंप बी अपने पंचायत घर बी लाए। कोशिश करना में जो पासिबल होआ मेरे कोला कि नशा कोला नौजवानें गी दूर रक्खेआ जा। लेकिन बड़ी दुखद गल्ल ऐ साढ़े आस्तै कि साढ़ा नौजवान जेह्ड़ा अज्ज, ओह्दा इक कारण, इक दो कारण बी में तुसेंगी दसगा कि लोक की ज्यादा नशे आह्ले पासै जंदे, खासकर नौजवान पीढ़ी। ओह्दा मुख्य कारण एह् ऐ कि जि'यां साढ़े प्हाड़ी एरिया ऐ जां पूरे जम्मू कश्मीर क्षेत्र दी गै अगर में गल्ल करां तो साढ़े नौजवान जेह्ड़े पढ़े लिखे दे न और मती हारी पढ़ाई इस बेल्लै करी चुके न, अज्ज दी दौरान जेह्ड़ी सरकारी नौकरियें दी बड़ी कमी ऐ। बेरोजगारी सब तो बड्डा मुद्दा ऐ। बेरोजगारी मुद्दा दिमागी तवाजुन खोंदा होऐ। बिल्कुल, बेरोजगारी जेल्लै बड़ी ज्यादा होई जंदी ऐ, जेह्ड़ा नौजवान पढ़ा लिखा होंदा, ओह् दमागी और जैह्नी तौर पर जेह्ड़ा बड़ा परेशान होई जंदा ऐ। जेल्लै ओह् बड़ा फ्रस्ट्रेट होई जंदा, उसी लगदा कि यार, हून मेरे कोल कोई हल निं ऐ। फिर ओह् केह् करदा कि बल्लें बल्लें जेह्की नशे आह्ली बक्खी अपना ध्यान देना शुरू करदा ऐ। उस चीज कोला अगर नौजवान नशे आह्ली बक्खी जाने कोला अच्छा, गौरमैंट आखदी, पर अपने सैल्फ हैल्प ग्रुप बी बनाए दे न, कोई बपार आह्ली बक्खी होर ध्यान दे, सारा कुछ नौकरियां सरकार ने देनियां, ओह् बी ते पासिबल नेईं ऐ। अगर नौजवान निक्के मुट्टे अपने कम्म धंधा खोह्ल्लै, कन्नै कुसै होर बी रोजगार देई सकदा, उस बक्खी बी रूह् करना चाहिदा। पैसा ते बैंक मतलब मौजूद देआ दे। में एह् बी गल्ल तुसेंगी दस्सना कि गौरमैंट दा इक बड़ा अच्छा प्रयास ऐ, क्योंकि सिद्धी जेही गल्ल में तुसेंगी दस्सां, अगर टकोह्दी गल्ल गै में थुआढ़े कन्नै करां कि एह् संभव गै निं ऐ कि हर घरै आदमी, हर बंदे गी नौकरी मिलै, एह् संभव गै निं ऐ कदें होई सकदा। और खास कर जेह्ड़ा अज्ज दी अगर में डेट दी गल्ल करां ते इन्नी दुनिया पढ़ी लिखी दी ऐ, पैह्लें लोक बड़े घट्ट पढ़े लिखे दे होंदे हे, नौकरियां उस जमानै लब्भी जंदियां। अज्जकल हर आदमी जेह्ड़ा ऐ, भामें ओह् बेचारा कोई ध्याड़ी ला दा ऐ, मजदूरी करा दा ऐ, लेबर दा कम्म करा दा ऐ, ओह् कोशिश करदा कि अपने बच्चें गी, शैह्रा पर भामें कुतै कराए पर कमरा लेइयै गै ओह् र'वा दा ऐ, लेकिन ओह्दा प्रयास एह् ऐ कि में अपने बच्चें गी पढ़ां और इक आला तालीम जेह्ड़ी ऐ अपने बच्चें गी देआं, इक अव्वल दर्जे दी शिक्षा जेह्ड़ी अपने बच्चें गी देआं। ओह्दे कन्नै केह् होंदा कि कंपीटिशन बी बधी जंदा ऐ। अगर अस अच्छी शिक्षा लै ने, ओह् साढ़े आस्तै अच्छी गल्ल ऐ, लेकिन कंपीटिशन बी बनदा ऐ। सरकारी नौकरियां साढ़े आस्तै संभव निं ऐ। गौरमैंट ने इक बड़ी अच्छी स्कीम शुरू कीती, भामें में इं'दी गल्ल करां, डिस्ट्रिक्ट इंडस्ट्री सैंटर ऐ जेह्ड़ा साढ़ा DIC Udhampur ऐ, उं'दी गल्ल करां, उं'दे कन्नै होर खादी एंड विलेज इंडस्ट्री ऐ, इ'नें बड़ी अच्छी स्कीमां शुरू कीतियां न कि जेह्ड़े बी साढ़े पढ़े लिखे दे स्टार्टअप वास्तै उ'नेंगी स्टार्टअप, एग्जैक्टली। इंसेंटिव दिंदे। हां, बिल्कुल। जेह्ड़ा स्टार्टअप उ'नें प्रोग्राम शुरू कीता साढ़े माननीय प्रधानमंत्री जी ने कि जेह्ड़े साढ़े पढ़े लिखे दे बेरोजगार, भामें ओह् युवा न, भामें साढ़ियां मातां न, भामें भैनां न, कोई बी हैन, ओह् जेह्ड़ा ऐ सरकार उं'दी मदद करदी ऐ, उ'नेंगी लोन दिंदी कम्म करने आस्तै। और बड़ी अच्छी स्कीम ऐ, में तुसेंगी दस्सां कि एह्दे आस्तै जेह्ड़ी साढ़ी खासकर महिलां न जेह्ड़ियां, उ'नेंगी 33% सब्सिडी एह्दे च मिलदी ऐ। और इक नमीं जि'यां वैटनरी मैह्कमा ऐ, जेह्ड़ा ऐ, उ'नें बी इक स्कीम शुरू कीती, ओह्दे बिच 50% सब्सिडी देआ दे कम्म करने आस्तै। अगर असें कोई पोल्ट्री फार्म खोह्लना ऐ, कोई गौशाला खोह्लनी ऐ, जां भिड्ड पालना जां कोई भिड्ड पालने आह्ला कम्म करना ऐ, ओह् यूनिट जेह्ड़े गौरमैंट फ्री देआ दी कि तुस इ'नेंगी लाओ और रोजगार करो, ओह् मिगी लगदा अच्छी स्कीम ऐ। और साढ़े जेह्ड़े नौजवान साथी उं'दे आस्तै बड़ी अच्छी स्कीम ऐ कि अगर असेंगी सरकारी नौकरी नेईं थ्होआ दी, तो अस कम से कम अस बेह्ले निं रौह्चै। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो कि अगर नौजवान वास्तै इन्नी स्कीमां न, ग्राएं दे बिच निं अगर भिड्ड पालन करना, पशु पालन करना, मुर्गी पालन करना, ते शैह्रियें कुत्थै करना? अगर शैह्रें च कम्म धंधा तौले हट्टी पाइयै चली पौंदी ते ग्राएं दे बिच पशु पालन करियै बी अपना कम्म धंधा करी सकदे। दमागी तवज्जन खोने कोला अच्छा गौरमैंट दी स्कीमें दा फायदा चुक्कन ते अपना कम्म धंधा करन, आपूं बी जीन ते कन्नै च'ऊं बंदें दी होर रोजी रोटी कन्नै लाई सकदे न। एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा करदे दोस्तो, हून ग्रां दी होर टोह् लैने आं, होर किश लभदा ओह् बी तुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। दोस्तो, ग्राएं दे खूबसूरत नज़ारे अस दिक्खा करने आं, कुतै एह् जड़ी बूटियें दे फुल्ल लग्गे दे न, ऐसे नज़ारे कुतै निं लभदे, सिर्फ ग्राएं च लभदे न। कुतै चीड़ा दी फर फर झुल्ला दी ब्हा, कुतै हेले नाड़ू बगा दे। एह् नज़ारे दिक्खियै मन ते निं करदा, पर समें हत्थें मजबूर। अज्ज दी कड़ी, अज्ज दा अंक इत्थै गै संपन्न करने दी अस थुआढ़े कोला आज्ञा चाह्न्ने आं। हां, अगले ग्रां च अगर तुस बी अपने ग्रां साद्दा देना चांह्दे ओ ते घैंटी मारी सकदे ओ साढ़े इ'नें नंबरें पर। एह्दे कन्नै गै कैमरामैन कुलदीप ते मिगी प्रवीण शर्मा गी देओ आज्ञा। जय जम्मू, जय डुग्गर, जय भारत। ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अंबे ते बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, घोड़िये सुहागे दा समां। ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अंबे ते बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, घोड़िये सुहागे दा समां। इन्ने सिद्धे सादे लोकें कन्नै बेहियै गल्ल कत्थ करने दा अपना मजा। तुस आओ साढ़े ग्रां।